तो संगवारी हो, जय जोहार। आज मैं बात करहूँ कथित सुपरस्टार करण खान के। भाई, करण खान में एक खासियत तो हे कि हजारों एल्बम बनाइस, तो वो 2000 से ज़्यादा एल्बम बना है। सबसे बड़ी बात ये, वो आज तक जो है, आज मतलब ये कुछ महीना तक जो है, वो लीड हीरो के तौर पे वो आए हे भाई, और आप मन उतना ओकर प्यार भी लुटाए हो। वो पहिले ऐसे हीरो हे जेकर कोई फिल्म जो हिट नहीं हो पाए हे थिएटर में, ठीक है, मेला मड़ई में कोई फिल्म चल गई, मैं नहीं बोल सकूँ, लेकिन थिएटर में ओकर कोई पिक्चर हिट नहीं होए हे, लेकिन अतना समय से सरवाइव करना, लगातार लीड हीरो करना, मतलब काम मिलना, ये वाकई किस्मत के बात है, ओकर मेहनत के बात है, तो ओकर बर तो ओला ओकर बधाई, धन्यवाद। लेकिन एक चीज़ ये है कि करण जी अब थोड़ा सा समय के साथ साथ ओला लगिस कि भाई अब हीरोगिरी ज़्यादा लंबा नहीं चल सके, तो वो अब आए अभी मोला लव होगे में वो फादर के रोल करिस हे। एकर बाद पिक्चर वो आथे महूँ दिलवाला तहूँ दिलवाली, शायद ये नाम पिक्चर के, वो भैया है, ओमे पिताजी के रोल करे वो हा। तो कहे के मतलब ये ओला समय रहा तो चीज़ समझ में आ गए, ओला पता चल गए यार, अतना समय तो जैसे तैसे कट गए, जैसे तैसे नहीं, बहुत अच्छा कट गए। अनुपम वर्मा की फिल्म में मोहि डारे 2 में लास्ट टाइम वो हीरो के रोल में दिखे रहिस हे करण जी हा, तो ओमे हीरो रहिस हे। अनुपम वर्मा ओला वही समय में ओला पहुंचा दे रहिस जहाँ वो हमेशा रहना चाहते थे। इस हिसाब से करण खान के नया जर्नी शुरू होथे, एकर बाद ओला बधाई और शुभकामनाएं। लेकिन ऐसे हीरो आप मन अउ के झन ला जानत हो जेकर एको पिक्चर हिट नहीं होही, वो हा सुपरस्टार कहलाथे। ये बहुत बड़े ओकर प्लस पॉइंट, उपलब्धि है। तो ए बारे में का बोलना है संगवारी हो, आप मन कन बताओ। धन्यवाद।